बेमेतरा जिला के 125 ले जादा गांव म बाढ़ के पानी भरे से होइस जनजीवन प्रभावित। पाछू 2 से 3 दिन ले प्रदेश के अलग-अलग जिला म होवत लगातार बारिश के कारण बाढ़ के स्थिति बन गे हे। एखर ले जनजीवन घलो प्रभावित होए हे। खास तौर से बेमेतरा जिला के कतकोन गांव म बाढ़ के पानी घुसे ले उहां लोगन मन के जीवन प्रभावित होए हे। जिला प्रशासन डहार ले बताए गे हे कि शिवनाथ, सुरही, खारून, हाफ नदी अउ एखर सहायक नाला मन के जलस्तर लगातार बाढ़े के कारण गंवई गांव म पानी घुसे ले लोगन मन प्रभावित होए हे। खासतौर से बेरला तहसील के 50 गांव, बेमेतरा तहसील के 32 गांव, साजा तहसील के 16 गांव, थान खमरिया के चार गांव अउ नवागढ़ के 35 गांव म बाढ़ के पानी घुसे ले लोगन मन वहां पर फंस गे हवं। ये जम्मो नागरिक मन ला, ग्रामीण मन ला जिला राहत अउ बचाव दल के टीम डहार ले नाव म बइठार के बाहिर सुरक्षित स्थान म पहुंचाए के प्रयास करे जात हे। पाछू दिन म होए बारिश के सेती साजा क्षेत्र के भी 30 गांव में बहुत ज्यादा पानी घुस गे हे। खासतौर से रजकुड़ी में 4 फीट से ऊपर पानी भरे हुए, अइसने केसतरा, बगलेंडी, दहीमही गांव म घलो पानी घुसे ले कच्चा मकान अउ झोपड़ी डूब गे हवय। फसल घलो प्रभावित होए हे। जिला प्रशासन डहार ले कहे गे हे कि नुकसान के आकलन करे जाही, ओखर बाद आवश्यकता के अनुसार लोगन मन ला मुआवजा घलो दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।